सुत बिनती बारंबार, पवन सुत बिनती। छइहां भुइयां ला छोड़ जवइया तैं, फिर आबे कहाँ रे? पंछी उड़ाथे अगास, करथे। बे, कोन बे तोर दाई के? अबे तैं कहाँ गे रहे बे अतेक दिन ले? बाहिर गे रहेंव भाई। अतेक दिन लागे तोला हागत? अबे बाहिर मतलब शहर, शहर। अच्छा, त का हाल चाल भाई तोर शहर के? अबे अतेक फास्ट शहर हे, मैं तोला का बतावं। अबे फास्ट? कइसन फास्ट भाई? अबे फास्ट नइ जानस? अबे सबे सवेरे ले उठ के गार्डन जाए बर लागथे। गार्डन का करे जाबे? पेड़ पौधा ला पानी देना हे त शाम के दे साले ला। Exercise, fitness, fitness. का एक्सरसाइज बे? वो तो हमर खेती किसानी म देख, देख हमर बॉडी ला, लबलबावत हे। अबे उहाँ सुबह शाम दिन रात कपड़ा बांध के घूमे बर लागथे। काबर बे? तोला लाज लागथे का? अबे अइसन बात नो हे पगला, तैं नइ समझत हस। उहाँ धुर्रा फुतका अतेक हे कि सांस लेहे म तकलीफ जाथे, तेकर बर मुंह बांध के घूमथन। शहर म ना घूमे के टाइम, ना फिरे के टाइम, ना कोनो ल गोठियाए के टाइम। जबरन म मोदी सरकार ला कहिथे कि सब बेरोजगार पड़े हे, खाली पड़े हे। बात तो तैं एकदम सही कहत हस भाई, लेकिन अब्बड़ गोठियाथस बे, तेहा तोर मुंह नी पिरावय का? चल बे, बैठ के बात करथन, चल। चल, चल, बैठ के बात, चल। अउ बता भाई, खाना वाना खा डरेस का? हाँ भाई, खा डरे हँव फुल पेट, अंगाकर रोटी रहिस घर म, पेल के खा दे हँव। बाद म पता चलथे कि मुठिया रोटी अउ हे, त ओला अउ लपक के पेल के खा दे हँव। लेकिन पेट हुड़बुड़ हुड़बुड़ करत हे यार। अउ तोर होगे नाश्ता पानी? अरे का दुख ला बतावँव रे भाई, डौकी के तबीयत हर खराब हेवय। कइसे यार? अउ दई बाबू मन बाहर गे हवय। वो पड़ोसिन बिचारी ला बोले हँव त ओही ह एक कप चाय ला ला के दिस यार। गाँव के तो बढ़िया हे यार, शहर म अइसन नइ होवय। शहर म बाई रखबे, वो खाना बना के दिही, लइका मन के टिफिन पैक करही। अब मोला तो घर के मालकिन वही लागथे बाई ह। गाँव म पड़ोसन ह दे देथे खाना बना के, लेकिन शहर म अइसन नइ होवय। वो साला काम करे बर बाई रखथे, बाई ह रांध के दिही, कूट के दिही, अउ बाई ला कुछ होगे, त घर के पुर गे, सब भूखन मरथे। लेकिन एक फैसिलिटी मस्त हे यार, अइसे मोबाइल धर, टुक टुक बटन दबा, जइसे कॉल करे, कॉल कटिस, त फिर तोर घर म खाना पहुंचिस। अइसे का भाई? हाँ। अबे अतका दिन बाद आत हस, कुछ व्यवस्था व्यवस्था होही? का व्यवस्था बे? अबे खाए के पिए के व्यवस्था। का खाए पिए के बे? अरे तैं नी जानस रे पगला, खाए के, खाए के पिए के व्यवस्था। का खाए पिए के बे? अरे खाए बर कुकरी अउ पिए बर चेपटी वेपटी के जुगाड़ होही का कहिथँव। अइसे का, का खाबे कुकरी म? कुकरी म का खाबे? कुकरी म कुकरी ल खाबे साले ला। अबे चिकन रोस्ट खाबे, चिकन चिल्ली खाबे, चिकन टिक्का खाबे, चिकन कढ़ाई खाबे, का खाबे? अउ एको ठन नाम होही, उहू ला गिना दे ना भाई। अबे रहे बर तो सौ सौ ठन नाम हे, लेकिन कतेक ला याद करबे, भुला गे हँव यार। भइगे, भइगे, जानत हँव मैं ह, पढ़ाई लिखे म कमजोर रहेस तें ह, दो तीन बार फेल हो गेस तें ह। अबे मोर बेइज्जती करा देस। ए भाई, सुन ना, सुन ना, सुन ना भाई, सुन ना भाई, बैठ ना भाई, बैठ। बरसात के महीना हरा भरा सब्जी खाबो, तैं कहाँ चिकन विकन के नाम लेवत हवस। साले तोला कुकरी खिलाए बर बोले हँव त तैं मोला थप्पड़ खिलाबे बे। अबे साला सावन चला सावन। अबे शहर ले हरियर सब्जी लाए हँव, घर में स्पेशल बनवात हँव, स्पेशल। अइसे का सब्जी बनवात हस बे? अबे सब्जी के नाम याद नइ आत हे बे, का कथे ओला? ठीक हे, हाँ याद आगे, याद आगे, भोकली। मोला का मारे बे? साले तैं मोला भोकली कहिबे बे? अबे भोकली ओ गोभी के नाम हे। अउ बता तोर शहर के का हाल चाल चलत तेला? का बताओ यार, उहाँ जाके दिल ल ठेस पहुँच गे यार। वो कइसे भाई? इंसानियत नाम के चीज नइ हे यार, कोकरो का चोरी होथे त कोई ला वो नइ हे, पुलिस आही त देखही, अउ कोई एक्सीडेंट होगे त डॉक्टर आही त ओकर इलाज करही। वहाँ इंसानियत नाम के चीज नइ हे। अउ जाही त साला मन मोबाइल लेके जाही, कैमरा लेके जाही, जाही सेल्फी ली, फोटो ली, व्हाट्सएप म डाली, इंस्टाग्राम म डाली। ये हालात हे यार शहर के। बात ला सुन के बहुत दुख लगिस भाई। हमर गांव म इतना नइ होय भाई। हमर गांव म कोकरो घर के सुई भी चोरी हो जाथे ना, त पूरा मोहल्ला ढूंढे बर निकल जाथे। सिरतोन कहत हस भाई। मोला ये सब सुन के बड़ खराब लागत हे यार। कइसे खराब लागत हे? अबे मोला अति प्रेशर आत हे बे, सुन। खाना आना निकाल ना बे। जल्दी लागत हे पेट। अबे जल्दी निकाल। अबे निकाल, जय बजरंग बली। निकल जाई। चल बे। सारे तोर चक्कर में पूरा बिगाड़ डरेस मोला। मंजन गलत नहीं करे हो साले ला मैं। अबे दबा दब लागत हे, तू देख चल ना भाई, तू संग में चल ना यार। अबे साला। अरे चल ना। तेला मैं देखे बर जाहूँ। अरे चल ना भाई, चल। रुक, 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 रुक। ओती कहाँ जावत हस बे? अबे जात हँव नहीं इधर, ओकरे खेत में बैठ जाहूँ भाई। अबे मोदी सरकार ह साले अतना कन शौचालय बना के देवत हे, तैं हमर तनौद गाँव के नाम ला बदनाम करबे बे। नहीं भाई, कति जाहूँ बता, तैं बता ना। ए बीच करा जा, घर हे पास में तीर में। ए मेर काका घर में जाहूँ भाई, नहीं चिन्हे यार। अरे ओ रे, का बोलथे वो चीतू काका के घर में जा ना गा। कोन चीतू काका यार? अरे वो नहीं जानस का, वो पुनीराम बाबा का। पुनीराम बाबा का? हाँ, हाँ, मैं जाके जल्दी। चला, अच्छे साले टूरा गा। का होगे बे? भैया, कहाँ समू भैया? वो आगे बढ़ गए बे। भाग, भाग, भाग। अबे कहाँ बे, कहाँ बे, कहाँ बे? घर में। चल बे साले, सब पटर आडर रहे। हमारे साथ लेके चल, समू भैया नहीं जाबो। चल, चल, जल्दी चल। चल, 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 चल। अबे जल्दी जा, तुम्हारे घर सामना निकले। अबे वो निकले बे, अजगर निकले। अबे मत जा, जल्दी। अच्छा, अबे जा, अबे चल, चल, चल रे। अरे मुर्रा, ए भाई सुन तो, सुन तो, सुन तो गा। तुम्हारे घर में एनाकोंडा निकले हे। चल, जा, जा। हाँ, जल्दी, जा, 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 जा। ए गा, मोर भैया कहाँ हे? भैरा लागथे का साले? महूँ ल लागथे साले, अब भैरा हे कस। ए गा, मोर भैया कहाँ हे? अंधरा लागथे। अंधरा होही साले ला। कोन हे बे? भैरा हे का साले हा? अतक बेर होगे चिल्लात हन, कहीं सुनते नहीं। अंधरा घलो के तइसे लागथे। पहिली नहीं दिखत रिहिस हे, जब ले मोतियाबिंद के ऑपरेशन होए हे, तब ले थोड़ थोड़ दिखथे अउ बोलथे भी अउ सुनथे भी। ए, प्रेशर के मारे मरत हे, कुछ गोठियाही त पेंट चड्डी में चिरक डारही। भगा रहे इधर, प्रेशर का टेंशन, इन लोग का टेंशन, भगा इन लोग को, उसको निकाल, प्रेशर से मरे जा रहा हूँ यहाँ। सांप भैया। भाग रे भाग। कहाँ से? कहाँ? बे ओती कहाँ देखत हस? ऊपर देख, ऊपर। कति ऊपर बे? बे एती ऊपर। अबे कहाँ हे बे सांप बे? अबे तैं कइसे ऊपर चढ़ेस बे? तुमन तो कहे सांप हे कहिके, तो मैं ऊपर चढ़ गए। अबे सांप कहाँ हे? साले सांप तोर घर में नहीं हे। अइसे लागत भाई मोर चटक गे का? साले जल्दी छोड़ के आ। चल, चल, आ। त भाई सांप ला तिही पकड़ देबे आज। अरे सांप पकड़े बर तो मैं हर एक्सपर्ट हूँ, एक्सपर्ट। पहली तो मैं सांप पकड़े ला सीखे, बाद में फिर पैदा हो। ए तरीका तो मैं जानत हँव, पहली ओकर नरी ला धर दे, अउ पूछी ला तीर दे, तेकर बाद ओकर कोनो मजाल कि ओ कोनो ला कुछ कर दे। कहाँ हे रे सांप? कहाँ हे बे सांप? कहाँ हे बे सांप? कहाँ हे? कहाँ हे? सांप कहाँ हे? कहाँ हे सांप बे? कहाँ हे सांप? कहाँ हे बे सांप बे? मैं पहले सांप ला पिछाड़ भागी थी के। हमार बीच का समझ के। हमन के जी बात कर साले ला तो बीच के चक्कर में। का होगे बे? का खुंदा गे बे? अबे कहाँ भागत हवन बे, हवन बे? बे, कहाँ भागत हवन बे? बता बे। कहाँ भागत बे? आवा बता रे। अभी इला डराथो बे, बरबट्टी ला, साले हो। एला तो मैं अइसे मसल देथंव, अइसे, अइसे फेंक देथंव एला। आज मैं सांप पकड़ के बताथंव, देखबे। मैं पकड़हूँ सांप ला साला। फिर कोन साग सब्जी फेंक देहो का बे? पैर में खुंदा गे साले हो। अबे कोन डराथे बे? बरबट्टी ला, ए नानचन बरबट्टी। नमस्कार दोस्तों, जैसा कि आप लोगों ने देखा, एक मामूली सांप से लोग कैसे डर गए। डर तो लगेगा ही ना, सांप तो सांप होता है। लेकिन आप लोगों ने गौर फरमाया, एक मामूली सांप को किसी ने धमना, अजगर बताकर कैसे भयभीत किया। यहाँ तक एक ने तो इसे एनाकोंडा भी बता डाला। इसी तरह आजकल सोशल मीडिया पे चीज़ों को मसाला डाल के परोसा जा रहा है, जो कि बिल्कुल भी सही नहीं है। कई बार असामाजिक तत्व धर्म जाति के नाम पर भी इन चीज़ों का सहारा लेके न्यूज़ में मिर्च मसाला डालकर अफवाह फैलाकर हिंसा को भड़काते हैं, जो कि राष्ट्रहित में बिल्कुल भी सही नहीं। आप भी भारतीय होने का फर्ज निभाइए और इन सब चीज़ों से दूर रहें और इन्हें दूर करें। और हाँ, अगर आपको हमारा वीडियो पसंद आया तो please like, share and subscribe जरूर करें। धन्यवाद।